तो वट मौत अजल जूं ॻाल्हियूं, तूं आ फोरू धाड़ा मारी, तो वट सोन पितल जूं ॻाल्हियूं, माण्हू मंझ मिटी की महके, तोखे कोन समझ में ईंदो, रत उबड़का खाई टहके, तोखे कोन समझ में ईंदो। मूंखे साण वठण थो चाहीं, कारूं झर खे कोरे खण तूं, मूंखे साण वठण थो चाहीं, कारूं झर खे कोरे खण तूं, ऐं ही सारो देस खणी हल, जंहिंमें टाक मंझंदि जो अक्सर मोखई वारो रिण गिजे थो, कजला सर ते रेख कजल जी, भोॾे सर जो भर सुझे थो, नारियल जो वण निशानी, सारंगा जो घर सुझे थो, अभय सिंह जो अमल बि ताज़ो, ॼाम खान जे ओतारे में मूं लाइ ताज़ी चांहि चुकी आहे, कोली उठ कपारे जाई, हिकु हुसैनी चांडियो आहे, ज़ात पात जो वेछो कोन्हे, धरती दीन धर्म जी आहे, साबूसण जे पाणियारनि जी हिकिड़ी छेल छबेली टोली, टिलंदी मोर टकोर जियां, दिल ते चिटियल पोर जियां, सावण खे भरपूर जियां, कारूं झर जी सूंहं जवानी, कोली ॼण त कछे थो कातर, घरटियारी घाट मथां को नातर जो टिकसाट बि कोन्हे, धरती हिकिड़ी जात बि कोन्हे, पोइ बि मुंहिंजो देश कॾहिं ई परदेसनि में कीन पिने थो, रुत संभारे कंकरियूं खाए, मोर बि नातो कीन छिने थो, हीअ नज़ारा ऐं हर मंज़र हींअर ॿार जीअं थी बीहंदो, तोसां जेकर हलंदो साऊं, मुंहिंजो देश अकेलो थींदो, तूं न खथेरो खेस बि कोन्हे, टोर टिकूं ऐं वेस बि कोन्हे, हा पर तोखे देस बि कोन्हे, माण्हू मंझि मिटी की महके, तोखे कोन समझ में ईंदो, तोखे कोन